ये धरती में समय लगिस ना, त राम कृष्ण अवतार लिस। तो द्वापर में भगवान कृष्ण का अवतार, हे नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बलभद्र भैया, ये दोनों द्वारकापुरी में राज करत हे। कइसे? हाँ, द्वारकापुरी कहाँ हे? समुद्र में डूबे। हाँ, ओकरे सोन चांदी तुमन पहिरत। अउ का अपन ददा घर के पहिरही जी? भगवान हमर माता पिता हे। कइसे? हाँ। अउ वो सोन आथे, सब सरकार लानथे ना, ते कहाँ के? समुद्र में डूबे। पर साल हमन द्वारका गे रहेन सावन में, अब भेंट द्वारका जाबो केहेन गा। हाँ, वो तो 20 किलोमीटर अंदर समुद्र में, अउ अतका लहरा उठत रहय, बड़े बड़े जहाज मन नी चलत रहय। कइसे? वो पलट जाही महाराज, कथे, "नी जान ददा, हमरे किस्मत पलट जाही।" हे नी, भले हो, अब समय लगही त भले चल देबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अब तो सरकार वो द्वारका घूमे बर वह पनडुब्बी बना डारिस। हौ, अभी वो मोदी गे रिहिसे द्वारका ल देखे बर। हे नी, समय लगही त फेर जनता मन घलोक जाही। अब प्राण ल सौंप के जाबे, जाऊ। समुद्र में कतका गड्ढा हे, गड्ढा तो रजिस्ट्री करवा ले, तब जाबे ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। समुद्र कतका अथाह हे, तिहाँ डूबे हे, हे नी, द्वारका, अउ उंचे के सब सोन चांदी तुमन पहिरा। हौ, अउ भगवान के नाम जे नी लेही नी, त समझ जा, वो सोन ह लंका बरोबर जलही, मैं बता देथे। ये सोन पहिरे हो, नाथली पहिरे हा, खिनवा पहिरे हा, ये सब कहाँ के? सब तो भगवान के। मेरा मुझ में कुछ नहीं, और जो कुछ है सो तोर, तेरा तुझको सौंपता, क्या लागे है मोर। जे समर्पण भाव से जीवन जियथे, त भगवान वही साथ देथे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो भगवान ऊपर समर्पण रहा। कइसे? कइसे करत हो तुमन? ये आघू के मन हाँ कथे। दोनों जोड़ी मोबाइल में घुसी। एती नी देखो वो। अउ बाद में देखो दाई हो, अभी बंद कर दे रहा। मैं व्यस्त हूँ, कथा सुनत हूँ कहिके लिख दे, भेज दे। खतम तमाशा ल गा। अब काय, अब कइसे करबे? अतकी जुवार फुरसत मिलथे गा। त सब नाती नतरा, बहू बेटा, अब बाहर हे, कई झन संगा साथी, ओतकी जुवार फोन करथे, "क्या कर रही है?" कथे, "भात खा रही है।" आजकल उही आगू हे। हाँ, अब सबके लगे हे, कइसे करबे? त आज भर एक कनी, हाँ, ओला ब्रेक दे दे। कथा सुनत हों बहिनी, अभी तोर, हाँ, गपर की पीला नी सुनों कहीं। लिख दे ओमे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो भजन करो, विज्ञापन हो जाथे। अउ सुरुज के ठिकाना नहीं हे तो पाछू का ठिकाना हे? त आघू के मन पहिली सुधर जाव ददा। चलो भजन करो, मन आनंद हो जाय। ताली बजा, तग, हे ना? राधे का नाम अनमोल बोल, राधे राधे। राधे का नाम है अनमोल बोल, राधे राधे। राधे का नाम। कहाँ ना वो? एक झन अब ताली च ला बजाबे थोरे बनी भई, यहू ल बजाव, यहू ल उला। भगवान के नाम तो गाव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राधे का नाम अनमोल बोल, राधे राधे। राधे का नाम है अनमोल बोल, राधे राधे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो पांचों पांडव मन परम भगत काकर? कन्हैया के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए, पांचों पांडव मन कोन हे? पांच रुद्र का अवतार। शंकर जी हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ द्रौपदी हा, अरे उही साक्षात देवी पार्वती हे नी। ये पांचों पांडव मन माता कुंती गर्भ से जनम नी ले, मंतर में प्रगट होय हे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैं कथा में ओतका जुवार बतात रहेंव ना, जे देवता ल बलाबे ते देवता आ जाय। हाँ, हम भले जरेकेला म बइठे हन, लेकिन वो सब देवता ल इहाँ बला देबो। तब तो जग्ग होथे, अउ जग्ग होथे त एक एक ठन खूंटा में एक एक ठन देवता बइठे। सोच बाय दिन, 7 दिन ले बइठे रही। तमाशा नहीं, तोर पूजा करबो, भाग वाग सब खवा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो देवता मन लाना पड़थे ददा, कइसे? तब तो दुनिया में ओकर पूजा होथे जी। आबेच नहीं करही तेकर का पूजा? कर्म ल बनाबे तब पूजा होही। वो 7-7 दिन ले एक एक ठन खूंटा म चढ़े, वो आगीच कर तो गरुड़ देवता चघे, देखबे ओकर लिस्ट टंगाय। कइसे? तब बाम्हन देवता ओकर नाम के नाम से, हाँ, आरती करही, भोग लगही, हाँ, बिहनिया खवही, संझा खवही, हाँ, अभी कथा के सुनत ले अउ बइठे हो, सुतना सुताना नहीं हे, तमाशा नहीं होय। कथा भगवान घलोक सुनबे तब तरबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही साक्षी जी। तो पांचों पांडव मन काकर अवतार हे? पांच रुद्र का अवतार। अउ द्रौपदी हा पार्वती के अंश हे ददा, वो अग्नि प्रगट होय, उसने यज्ञ कुंड ले। द्रुपद राजा जग करिस, अग्नि देवताय नमः स्वाहा, ग्राम देवी देवताय नमः स्वाहा, छोकरी निकल गे उहाँ ले। त गा, हाँ, जो इच्छा करबे तेला पूर्ण करथे जग नारायण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ उहाँ प्रसाद ला वो पंडित देवता देथे तेला खा, जबरन के कन्हो जगह के उठा के झन खा, गड़बड़ हो जाथे। एक झन राजा गर्भवती हो गे, राम मन के पुरखा हे, अब वशिष्ठ महाराज यज्ञ करत हे, बेटी बेटा पाए बर यज्ञ करत रहा, रात का अग्नि देवता प्रकट हो गे, एक लोटा पानी दे दिस तांबा लोटा में, एती ला देखो, अंते ल देखथस। तांबा लोटा में पानी दे दिस, अउ पानी दिस ते रानी ल पिया देबे, गर्भवती हो जाही। हे नी? राजा उंकर बगल में सुते रहिस ददा, सुतनिंदा म राजा पी दिस। हाँ, बिहनिया रानी आइस। हाँ, पंडित देवता कथे, "पानी ल देव।" "एमे पानीच नइ हे महाराज।" "अरे, ये जल के कोन दुरुपयोग करे हो?" राजा कथे, "सुतनिंदा म में ही पी डारेंव काते महाराज।" हे नी, गुस्सिया गे साधु। पुत्र कामना बर जप करत रहे, अउ प्रसाद ल ते पी दे। कइसे? रानी पिए रहितिस ते गर्भवती हो रहितिस, ते पी दे, जा गर्भवती हो जा किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भाई, जेला खाना नइ हे, तेला खाबे तब असर तो करही का? अब दूसरा ल मलेरिया हे, ते खाबे तोला रिएक्शन नइ करही। कइसे? राजा खा दिस ददा, गर्भवती हो जा। कइसे गोठियाथस महाराज? ये नारी मन के कर्म हे, उही मन बालक पैदा कर सकथे। महात्मा कथे, प्रसाद ल खाबे तंते तंते नइ होही, जेला पाबे तेला कहीं कैंसिल करवा देन गा कथे, ओकर कैंसिल नइ होही। त कइसे करंव? कथे, 10 महीना पूरही तब बलाबे अउ झन आबे दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राजा कथे, ए डोकरा के दिमाग खराब हो गे हे जी, जइसे दुनिया में चरित्र नइ होय तइसे होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गुरुजी चल दिस, राजा समय बीतत हे, 1 महीना गर्भ रुक गे राजा के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अब 1 महीना गर्भ होइस त राजा सुंदर दिखिस गा। माता मन सुंदर दिखथे नहीं, गर्भवती रथे त। हाँ, राजा युवा ना सुंदर दिखे लग गे। अउ गली में रेंगे त गांव के मन कहाय, राजा जग करे हे, फायदा करे हे बहिनी, बने दिखत हे। कथे, वो का फायदा करे हे, तेला वो जानही बिचारा। समय बीते लगे, 1 महीना, 2 महीना, अउ 3 महीना, अउ 3 महीना होइस त पेट ह बाढ़त हे। त बंगाली नापा म बने हे, त 3 महीना के थोरे सकही हो। ये बंगाली नापा म बने हे। राजा दंगदंगा हे ददा, 5 महीना हो गे, राजा ल शरम हो गे, गुरुजी किहिस तइसने हो गे, तइसे लागथे। घर ले आना जाना बंद, कहाँचो नइ जाय, कमरा म रहे रहा, 6 महीना, 7 महीना। अउ छोकरी होतिस त सधोरी खवातिस। कइसे? छोकरा ल सधोरा थोरे खवाही। बड़ा मुश्किल हो गे राजा ला। रानी रंग रंग के रांध के लेगे, ले ने तो कनी खा ले महाराज, कथे मैं नइ खावंव, मोला बस्साथे ते हा किहिस। हे नी? काजू किशमिश खाहू? हाँ, हाँ। सेव लानो? नहीं। केरा खाबे? हाँ, हाँ। त का खाबे? कथे छुही किहिस। गर्भवती मन अम्मट अम्मट ह सुहाथे। हाँ, जेकर घर छुही नइ रहय नी, त वह पाखा ल कोकम के चांट डारथे। जेकर घर पाखा कोकमाय, समझ जाय दुखही चांटे हे कहि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 8 महीना, 9 महीना, अउ 9 महीना होइस ना, तब तो राजा ल दुख होगे, मालिक, मैं कइसे एक ले दू भाग होहूं कहिके भगवान के आराधना करे लग गे। त देवलोक के डॉक्टर आगे, अश्वनी अउ कुमार, ये देवलोक के डॉक्टर, ये सूर्य देवता के बेटा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओमन ल पैरासिटामोल अइसे गोभे ल नइ लागे, ओकर हाथे म काम हे। कइसे? हाँ, ऑपरेशन कर दिन, लइका ल निकाल दिन, फेर ऑपरेशन कर दिन। कइसे? लइका ल निकाल दिन जी, छोकरा के गर्भ से ऑपरेशन कर दिन। हाँ, राजा कथे, "का खाहूं?" कथे, "मनमाने रायता खा, कहीं नइ होय," किहिस। हाँ, ये पकवाय वकवाय नइ, हमर ऑपरेशन करे बाबू, तमाशा झन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। छोकरा के गर्भ से लइका निकल गे, ओकरे नाम मानधाता होइस। भागवत कथा के प्रसंग, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भागवत कथा के प्रसंग में महाराज ल पूछ, उदे आचार्य पंडा महाराज ल। हाँ, भागवत कथा के प्रसंग में हे। हाँ। मानधाता होइस, अउ मानधाता के बेटा मुचकुंद ऋषि, अउ वो ये कालयवन ला जला के राख करे। ये भागवत प्रसंग। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही दिन ले हमन आवेदन लिख देन, छोकरा मन नी सकन ददा, एक झन होगे, होगे धोखा से, अउ एला खतम कर कही। उही दिन ले अब माता मन के जिम्मेदारी, बाल बच्चा देना। जननी ना, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त दवाई जे खाथे, तिही ला असर होथे। वो देवी देवता म कोन जनी वो काक नाम से चढ़ाय हे, ओला जबरदस्ती उठा के नी खाना चाहिए। वो पंडित देवता देथे तेला खा, अउ उहाँ चढ़े ते झन खा। कन्हो देवता के बनथे, कन्हो देवता के नी बने। अउ काल भैरव के खा देबे त गड़बड़ नी हो जाही? अलग-अलग सब देवता हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो 33 करोड़ देवी देवता हे ददा, अउ सबके भोग लगत हे, सब नी पाय सकन ना। हाँ, शंकर जी में भोग लगथे ना, तो केवल जतका लगाना हे, ततकीच लगाना हे। हाँ, अउ बाकी प्रसाद ल ते इसने बांट अउ खा। अउ शंकर जी में भोग लगे हुए ला उठा के नी खाना हे। काबर? वो जहर महुरा के पियइया हे, ओकर जूठा ल सकबे ते। बात समझ आत हे नी? भाई, हलाहल जहर ल पिए हे। हाँ, 24 घंटा ओकर गला म सांप हे। अउ भोग लगत हे शिव जी में, त ओकर भोग ल तोला नी खाना हे। ते चढ़ात हस, ते जतका चढ़ा दे, अउ ए पार अउ बांचे हे, तेला ते बांट अउ खा। ओमे चढ़े तेला हेर के खाबे त फेर गड़बड़ हे। हव, ओकर जहर ल ते थोरे सकबे ददा संभाले ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो सब देवता के अलग विधान हे भाई, ओकर ओकर सब काम ल करना, अउ जान सुन के ही काम करे, अनजान में काम करबे त धोखा मिलथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पांचों पांडव मन पांच रुद्र के अवतार, अउ द्रौपदी माता पार्वती के अंश, अउ स्वयंवर में धनुष में, हाँ, विजय पाके ओला लानिस गा द्रौपदी ला। त पांचों पांडव बइठे हे, कुंती माता ल कथे, "माँ, हमन एक ठन चीज लाने हन ओ।" कथे, "त पांचों झन बांट डारोन गा," कहि दिस ओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पांचों झन बांट डारो। त कहीं चीज हे वह, वो मइलोगन आहे तेला। अब माता का कहत, पांचों झन बांट डारो। भीमसेन घुसिया गे। हाँ, कइसे गोठियाथस दई? ये कहीं चीज हे तेला पांच झन बांट डारबो, स्वयंवर में जीत के लाने। हाँ, अर्जुन हा। अब ये तो कन्या हे, अब एला कइसे बांटन? अब मैं कहि पारेंव बेटा, अब कइसे करबो? अब बांट डारो कहेंव त बांटना पड़ही, त हमन ला बांटा करवाय बर आहे छोकरी हा। लान तो रे मोर गदा ले, इही सिरा देथों किहिस ओ। इही सिरा देथों बांटा वांटा। ओतकी जुवार कन्हैया पहुंच गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कृष्ण कन्हैया बलदाऊ जी के भैया।